अस सारे गै लोक बडलै उट्ठियै अपने-अपने कम्में-काजें बिच लग्गी पौंदे आं, लेकिन अस परमेश्वर दा शुकर करना भुल्ली जंदे आं कि जि'नें असेंगी पूरी राती भरी अच्छी नींदर दित्ती ऐ ते स्हेई सलामत सवेरे ठुआलेआ ऐ, जिंदे रक्खेआ ऐ। की के असेंगी बड़ा गै जरूरी ऐ कि अस सब थमां पैह्लें परमेश्वर दा शुकर करूं ते होर सारे कम्म बाद बिच करूं। अस इ'यां प्रार्थना करी सकदे आं कि हे यीशु मसीह, अज्ज दे खाने आस्तै तेरा शुकर, अज्ज दे दिनै आस्तै तेरा शुकर, साढ़े परिवार गी स्हेई सलामत रक्खेआ, उसदे आस्तै तेरा शुकर। हर जेह्कियां तूं पूरे दिन दे कम्म साढ़े आस्तै रखदा ऐं ते असेंगी उ'नें कम्में गी करने आस्तै ताकत दिंदा ऐ, यीशु मसीह, तेरा ओह्दे कम्में आस्तै शुकर। हर चीजें लेई परमेश्वर तेरा शुकर करदे आं। और परमेश्वर, तूं साढ़ी मदद कर, पवित्र आत्मा बिच होइयै अस हर इक कम्म करी पाओ, ना कि कोई धोखाधड़ी बिच कम्म करी पाओ। परमेश्वर, साढ़ी तूं मदद कर हर इक चीजें लेई। परमेश्वर, तेरे शा विनती करदे आं और इस दुआ गी मंगदे आं यीशु मसीह तेरे नां बिच। आमीन।